का होगे माँ, मोला अइसे काबर देखत हस? कहीं नहीं बेटी, बस सोचत हों कि तुमन दोनों बहिनी मिल के मोर घर ला कतेक सुग्घर सजाए रखे हो। हमन काला सजाए हन माँ? अरे बही, वइसन सजाना नहीं कहत हों। कोनो घर ला सजाए बर सजाए के सामान होना जरूरी नहीं है मधु, बल्कि सबसे ज्यादा जरूरी तो प्रेम, व्यवहार अउ सबके आदर करना होथे मधु। घर ह एखरे से सजथे, जब परिवार में एक दूसरा के प्रति कोई द्वेष के भावना ना हो अउ घर के इंसान मन ह खुशी से खिले रहय, तो घर ह हरदम दिवाली जइसे जगमगात रथे मधु। अउ तुम दोनों बहिनी मिलके हमर घर ला कतेक सुग्घर संभाले हो मधु। हर माँ के एक ही इच्छा होथे बेटी कि ओकर बूढ़त काल में पूरा परिवार एकजुट होके रहे रहय। अउ तुमन ला अइसे घर संभालत देख, अइसे मिलजुल के रहत देख, मोर तो जीव जुड़ा जथे बेटी। हाँ माँ, हमन हमेशा इसने एक साथ रहबो माँ।